छोट बेले जितेबाला मते किछि खाइबाको इच्छा होउथिला सेतेबाला मते दीदी बनेकी दोउथिला। आ जेबेठु मु रोसई कलेनी मो दीदी मते भौणी नुए पर्सनल रोसई बनेकी रहि साले। फोन ने किछि भी रेसिपी देखिलाको मते एमिति अनेबे जेमिति मु जोमाटो जो भी रेसिपी देखुचंदी मते ही एक्सपेरिमेंट करबाको दे दोचंदी। आ एटा जो मु एबे बनौची एटा होची चढ़ई बसा। केबे चढ़ई बसा खाइबा देखिछन? चढ़ई त ता बाटे बसा बने अंडा दिकी गला सीस ना कुआडू बुली वाली काठी कुटा आनी बने देला। मते जे केते कष्ट आको बनेबाको लागेला कोन ही कहि। आगे आलू रे पनीर पियाज धनिया पत्र देके भलसे गोल बने देबे। तापरे सिमेई भाजी तापरे भलसे कोटिंग कला परे पनीर रे मैदा लूण लंका देई तार गोटे छोट छोट अंडा बने दे। सब किछि सरला परे देटा को भलो भाबे छाणी देबे। छाणी सरला परे हमर हे गला चढ़ई बसा।